हाँ जी भाई, राम राम सारा ने, मेरे चैनल पे थाको बहुत बहुत स्वागत है। कैसे हो सब? आशा करती हूँ सब ठीक हो, मस्त हो। मैं भी बिल्कुल ठीक हूँ। और मैं आज का व्लॉग में थाने दिखा रही हूँ, हमारे गांव के पास में, जस्ट पास में ही साईं बाबा को मंदिर है। तो थाने मैं साईं बाबा का दर्शन करवा रही हूँ, तो जरूर करजो साईं बाबा का दर्शन है। और थे भी एक बार जरूर आजो दर्शन करवा के लिए ना, क्योंकि आसपास में एक ही अठे साईं बाबो है। तो मैं अठे आया करूँ हूँ, हर एक दो महीना तो आ ही जाया करूँ। मैं ले रही हूँ प्रसाद, प्रसाद ले लिया। ए कर लियो भाई साईं बाबा का दर्शन। देखो ऊंचाई में मंदिर है, खूब ऊंचाई में है, अंदर भी खूब ज्यादा जगह है इके मायने, आराम से बैठ सके है, डांस भी कर सके है, लोट भी सके है, भजन भी गा सके है। ये इतनी बड़ी सारी की पेड़ी है। अब एक कर लीजियो अंदर सु दर्शन। श्रद्धा सबुरी साईनाथ। देखो, सुकून सो फील हुए। ये दर्शन कर थोड़ा फोटो शूट कर लिया। अठे धूणी भी है, धूणी बोलिया करे ने। ये मन बुला लिया कि तिलक निकलवा लियो, भभूति ले लियो, जना मैं किना आगा। ये बाबा जी है। अब थोड़ो ई धूणी कन फोटो शूट कर लिया। देखो, अठे नारियल बांधर जाए सब। अब दर्शन कर कर आ रहा हाँ, जाट ने थोड़ो फोटो शूट कर लिया, बेरा ही नहीं पड़िया मन तो। मैं तो शूज पहन रही ही। अब थोड़ा झूला कन जास्या, झूला झूलस्या। ओ अठे है ना, बाने कबूतरां चिड़ियां घालवाड़ो है। अठे मैं डाल उठकी, लेकिन वीडियो कोन बना पाई। थे भी जरूर आजो एक बार साईं बाबा के ना। हाँ जी, ये मैं झूला तो झूले लगा, लेकिन वो एक साइड पाइप उपड़ेड़ो है, कटे मैं गिर न जाऊँ। पर मैं तो ये शौक को थोड़ो फोटो शूट कर लिए, थोड़ी झूले लगी और शौक को नहीं भी। आ जाटनी झूल रही है, देखो। झूला झूल दर्शन कराएगा, प्रसाद वाली दुकान पर वो ले रही कुछ घूमने के लिए खाबा ने। और यहाँ अठे पास में एक शॉप और है, इधर भी सब कुछ मिले। ठीक है, तो गाइस, मिला नेक्स्ट व्लॉग में। राधे राधे।